कित जाओ हरे? मैं जाऊँ हूँ किते, काम की बात होई सै। बण तो जागी ना बात? देखो, बण तो जाणी चाहिए। बेटा, तन्नै घणे दिन होगे घरां बैठे, गुजारा होणा मुश्किल हो रह्या सै, अर दुकान आल्यां की भी घणी उधार हो रही सै। मैं करण तो लाग रह्या हूँ कोशिश, बेरा ना के आंट लाग रही है। अरे आंट तो के लागै थी, इस घर में पाए गलत पड़ रहे हैं किसे के। के मतलब माँ? के मतलब समझाऊं तन्नै? ले, कर दिया कसौण, बण ली बात। किसी बात करे है माँ, हो जाया करे भूल। रे बावळा बेटा, तन्नै ना बेरा अक दूध का बिखरणा कितना बड़ा कसौण हो सै। मुश्किल ए बात बणेगी। असल में सै निरभाग, होंदे काम नै भी ना होण देवै। माँ जी, गलती तै खिंड गया। गलती तै ना खिंडा, तू सै निरभाग, इस घर का कदे भी भला ना होण देगी। माँ, इब जाते जाते क्यों कलेश कर रहे हो? थोड़ी शांति बना के रख्या करो। हाय, के चाहवै सै तू? माँ जी, मन्नै के करया सै? के करया तन्नै? इस घर का नाश करण में कसर के छोड़ दी? माँ जी, मैं क्यों नाश करूंगी? सै निरभाग तू कसौणी। माँ जी। भीतर नै मर ले, अर तड़कै तड़कै अपणी शक्ल ना दिखा कर मन्नै, मेरा सारा दिन खराब जा सै। बाबू। हाँ? वो भीमा कोन्या खेत में। भीमा खेत में कोन्या? कित गया? मन्नै ना बेरा, उसकी बहू भी कोन्या। बहू भी कोन्या? कोटड़े में देखे थे? मन्नै सारे किते देख लिए, वे किते ना मिले। यो सारा तेरा करेड़ है। मन्नै के करया बाबू? तन्नै के करया है? अरे मैं तेरी सारी हरकतां नै जाणू हूँ। तू सीमा नै दुखी करया करता, अर उसनै मेरे आगै शिकायत भी करी थी कई बार तेरी। बाबू, मन्नै कही थी ना, वा झूठ बोलै सै। बेटे, मैं अपणी औलाद नै अच्छी तरियां जाणू हूँ। मेरे आगै घणा स्याणा बणन की कोशिश मत करया कर, समझ्या? बाबू। अरे के बाबू, इब काम के टाइम पर मजदूर भाग गए, कौन करेगा इब खेत का काम? तेरा के बिगड़ेगा? तू तो मलंग सै। बाबू, मन्नै कोन्या भगाए। अरे तू मेरी आंख्यां आगै चल्या जा, ना पेटेगा मेरे धोरै में। लागै सै इसका ब्याह करवाणा पड़ेगा, ना यो किसे न किसे दिन मन्नै और फंसवावैगा। आ गया रे? हाँ माँ, आ गया। के रहा, बणी के बात? ना, कोन्या बणी बात। वा तो मन्नै पहला ही दिखै थी। माँ। और के सही कहूँ सूं, उसनै सांसा इसा मारया निरभाग नै, बणे ना कोई काम। माँ, तू उसनै क्यों कोसे जा हर बात पे? मैं तो कोसूं सूं उसनै, तू कर ले पूजा उसकी, बिठा ले जोत आळे में। माँ, पहले ही दिमाग खराब सै, ऊपर तै तू इसी बात करण लाग रही है। दिमाग दिमाग नहीं बेटा, अपणे दिन ए खराब सै। अर जब तक वा घर में रहवैगी ना, न्यू ए रहवेंगे। तो तू बता के करूं, उसनै घर तै काढ दूं, मार दूं उसनै? तू कहवेगी वो ही कर लूंगा मैं तो। ना भाई, उसनै क्यों घर तै काढ दे, मन्नै काढ दे घर तै, मन्नै मार दे। किसी बात कर रही है माँ तू ये? बात तो मैं सही करूं सूं, फिर तू मानना कोनी, चमचा हो रहा लुगाई का। मैं चमचा हो रहा हूँ? मैं तो किसी की किमी ना मानता। सुबह गया तो कलेश, आया तो कलेश। एक बात बताऊं, जब तक यो कलेश रहेगा ना, कुछ भी काम ना बनना घर का। मैं कलेश करूं सूं? और ना। कौन कलेश कर रहे हैं? ना, मैं कलेश करूं सूं? किसे नै सही कही है, अक माँ बूढ़ी हो जा ना, वा कलेश लागण लाग जा है। माँ, किते की बात किते पहुंचा दे है बस। ठीक सै भाई, तन्नै तो मैं ही फालतू लागूं सूं। के रह्या जी, किमे बात बणी के ना? अरे किसी बात बणे थी? नाट गए? नाट गए? बेरा ना, पहली तो हाँ भर रहे थे, बाद में नाट गए। इसा क्यों हो रहा है म्हारी गेल? म्हारी गेल नहीं, मेरी गेल। के मतलब? मन्नै लागा माँ सही कह है। के कहवै सै माँ? हाँ, तू निर्भाग सै, तेरी वजह तै मेरा काम ना बण्या। जी, आप ये किसी बात करण लाग रहे हो? अर मन्नै इसा के कर दिया? मैं तो रात दिन भोले बाबा तै इस घर की सुख शांति मांगू हूँ। हाँ, देख ले किसी सुख शांति मांगै है तू। मैं तो तेरे तै ब्याह करके ही गलत फंस गया। जी, माँ जी तो इसी बात करै सै, आप भी क्यों करो हो? बस हो रही सै बात, तू चली जा आड़ै तै। सुणी नहीं? राम राम कप्तान की बहू। राम राम। और आज उरै नै कुकर? बस आ गया था न्यू ए। अच्छा न्यू बता, कोई मजदूरी करणिया माणस मिल जाएगा के अपणे कानी? मजदूर? किसी मजदूरी? अरे यो है, खेत क्यार का काम है, डांगर ढोर का, अरे घर का। किसनै चाहिए? अरे भाभी, और किसनै चाहिए? मन्नै चाहिए, और किसे खातर मैं क्यों हांडूंगा? तेरे धोरै सै कोनी के मजदूर? अरे थे, वो एक बिहारी राख राख्या था, अर उसकी लुगाई थी, भाज गए वे। के बात होगी? भाभी, तन्नै बेरा ए सै, ये इतने ही दिन रुक्या करें, दो पीसे किते फालतू मिलण लाग गए, मेरा काम खराब कर गए। अच्छा। जै कोई भरोसे का माणस हो तो बता। भरोसे का माणस तो सै, जै तू लगा ले तो। कौण सै? अपणा योगी, तेरला भतीजा। अपणा योगी? अर वो यो काम करेगा? के करूं बोरा, टोटा आ रह्या सै अर काम किते मिल नहीं रह्या। तन्नै विश्वास का माणस मिल ज्यागा अर उसनै गाम की गाम में काम मिल ज्यागा। पर भाभी, मैं तो पीसे थोड़े ही दूंगा। कोई बात ना, जितने देवै उतने दे दिए। उसनै काम ना मिल रह्या इतने तेरे धोरै कर लेगा, अर फिर तन्नै भी टाइम मिल जाएगा आदमी ढूंढण नै। एक बात और कहूँ कप्तान की बहू? हाँ, बोल। देख, तन्नै तो बेरा ए है, तेरी दुराणी नै मरे कई साल हो लिए। हाँ। तो मैं न्यू कहूँ था, घर का काम तू कर ले, यो है रोटी टुक अर साफ सफाई का। हाँ। मन्नै तो खेत में माणस चाहिए अर घर में लुगाई काम खातिर। देख बोरा, मेरी तो इतनी गुंजाइश कोनी, अर इस उम्र में हो भी कोनी काम। फिर अपणा बहू भी तो सै योगी आली, वा कर लेगी इतना काम। बढ़िया कर लेगी? कर क्यों ना लेगी, दाऊं कर लेगी। बोल, कद भेजणी सै? ठीक सै तो फिर, शुभ काम में देरी के, तड़के भेज दे। ठीक सै तो बोरा, भेज दूंगी। तेरा भला हो, हम तो टोटे में कत्ती सड़ां थे। किसी बात करै कप्तान की बहू, थारा म्हारा किसनै बांट्या? तो फिर तड़के भेज दिए। हाँ, भेज दूंगी। चलूं फिर मैं? हाँ। ठीक। नचीता रहो। काका, राम राम। राम राम भाई, आ गया, बैठ जा। भाई, मन्नै बेरा है, यो काम तेरे लायक कोन्या, पर तेरी माँ कहे थी तो मन्नै हाँ कर दी। तेरी माँ की बात नै टाल भी तो ना सकता मैं। कोई ना काका, जिसा टाइम हो सा गुजार लेणा चाहिए। अर काम तो काम हो है, उसमें के छोटा अर के बड़ा। हाँ, न्यू तो स्याणा है तू। देख भाई योगी, मैं न्यू कहूँ था, काम मन लगा के करणा है, कदे टाइम पास समझे। मेरा फायदा होगा तो तेरा भी कम न कम फायदा है उसमें। हाँ काका, काम मैं मन लगा करूँगा पूरा ईमानदारी के साथ। अर तू बढ़िया घर का काम संभाल लिए, रोटी टुक्के का जो भी सै, बाकी घर के कामां का तन्नै बेरा ए होगा। हाँ काका, बेरा है, बेरा क्यों ना होगा? अर घर के काम ना करेगी तो के करेगी? बढ़िया रोटी बणा खुआइए काका नै। अरे ना भाई, हमनै तो बस टाइम पर टूक मिल जाणा चाहिए। काका बढ़िया बणावै है, तू देखिए। चल ठीक सै, देखांगे। चल इब खेतां में चालांगे, तन्नै काम समझा द्यूं। अर बढ़िया, तू देख ले, भीतर का संभाल ले, के करणा है देख लिए। ठीक सै जी। म्हारे घर में लुगाई, या कौण सै भाई? कौण सै तू? वाह भाई वाह, जो बात मन्नै बूझणी चाहिए, वा बात तू बूझण लाग रही है। म्हारे घर में घुस रही अर मेरे ती पूछै कौण है तू? थारा घर मतलब? मैं जनक है, बोरा का छोरा। अर तू कौण है? अच्छा जी, मैं सोनिया, योगी की घरआली। और आड़े? हाँ, हाँ, अड़े क्यूकर? आड़े काम करण आई सूं, मतलब काम पे लागी सूं। अच्छा, यो काम तो बाबू ने बढ़िया कर दिया। जी? हाँ, हाँ, तेरे जिसी सुथरी लुगाई काम पर लगा दी, म्हारा भी किमे फायदा हो जाएगा। मतलब? अरे मतलब के, अरे घर का रोटी टुक्के का काम तो तू ही करेगी ना। वो तो जी मैं ही करूंगी। जा तो एक चाय बना ल्या कड़क सी, समझ गई? समझ गई। अर अपनी भी बना लिए, खाणे पीणे की कोई शर्म ना करनी चाहिए। वाह बाबू, मान गए तने भी, अपने लाडले का पूरा ख्याल राखै सै। तेरा जैसा है बाबू हो सबके। ठीक सै, तो आ गया ना सारा काम समझ में? हाँ काका, समझ में आ गया सारा काम। हाँ, तो मन लगा के काम करिए, और जे कोई बात समझ में ना आवे तो बूझ लिए मेरे ते। ठीक सै काका। और हाँ, एक बात और सुन, जे कोई नुकसान हो गया ना, तो उसका जिम्मेवार तू होगा और तू भरपाई करेगा उसकी, समझ गया? ठीक सै काका। ठीक सै, तो फिर जुट जा, जोर दे दे काम पर। सुणो के, लो चाय पी ल्यो। सुणो सो के? आय हाय, बड़ी मीठी आवाज तेरी तो। ल्यो। अपनी ना बनाई? मन्ने ना पीणी, आपे पी ल्यो। अरे मैंने कही थी ना तेरे ती, इतनी शर्म ना करया करे। आजा बैठ जा 2 मिनट। मैं आड़े काम करण आ रही सूं, बैठण नहीं। ओहो, नखरे भी दिखावे है। कितने एक दिन दिखावेगी, देखूंगा तेरे नखरां ने भी। लो जी। किसा रह्या दिन आज का आपका? सही था। जमींदारे के काम में मेहनत तो सै, पर जितने दिन कुछ नहीं मिले, जब तक तो करना ही पड़ेगा। या बात तो सही है। शुक्र सै यो काम मिल गया, ना तो घर के के हालात थे। और जितने दिन भी करना सै ना, ईमानदारी लगन तै करांगे। सही कहो जी। तू बता, तेरा किसा रह्या पहला दिन? के सोचण लागी? के रह्या, बता ना। अरे के बूझे सै, काम तो करना ही पड़ेगा। आ फिर ये तो घर का काम में त्योड़ी गेरे राखे सै। माँ जी, इसी कोई बात ना सै। जिसी भी बात सै, एक बात का ध्यान राखिए, यो काम बड़ी मुश्किल ते मिल्या है, अर जे ओड़े भी किमे गड़बड़ कर दी ना, तो देख लिए फिर, समझ गई? ये मेरे कानी दीदे के पाड़े है, जा घर का सारा काम पड़्या संभाल ले, और रोटियां का राह कर। मुश्किलें पार घेरेगी भाई, तू ध्यान राखिए, कदी ओड़े भी बने बनाए काम न बिगाड़ दे। ठीक सै माँ। अरे जनक। हाँ बाबू। अरे मैं खेत में जाऊँ हूँ, रोटी लिए। मेरे तै ना आया जा बाबू दोपहर में। अरे तन्ने के पैदल चालना है, बाइक पर ले आइए। मन्ने किते जाणा भी है, कोई काम है। एक काम ढंग तै नहीं करता। ठीक सै, सोनिया तै कह दिए, वा ले आओगी। ठीक सै बाबू। सुणै सै के? तेरी भाभी लागू सूं। भाभी कह के बोल्या कर। ओहो भाभी, बाबू ने आज खेत में जाणा है रोटी लेके। खेत में? पर खेत में मैं एकली क्यूकर जाऊंगी? मैं ले चाल पड़ूं। ना ना, मैं आपे चली जाऊंगी, सारे काम कर लूंगी, बस तू मेरे तै दूर रहा कर। के बात है, इतनी एलर्जी क्यूकर मेरे तै? अरे जनक। हाँ बाबू। न्यू करिए, तू भी आ जाइए खेत में और सोनिया ने बैठा लेइए। मैं बाबू? अरे आ जाइए, किमे सामान मंगवाना है। ठीक सै? ठीक सै बाबू। ठीक सै, खेत में चालना है, कर ले अपनी तैयारी फिर। अरे योगी। हाँ काका। आज भाई काम थोड़ा ज्यादा है, और सांझ ताईं खत्म भी करना है, तो उसे हिसाब तै देख लिए अपना। कोई ना काका, दोपहर में आराम करण की टाल कर दूंगा। अरे ना ना, घणी जल्दबाजी मत करिए, जल्दबाजी में काम खराब हो जाएगा। ना काका, किमे नुकसान ना होवे, और फिर काम पूरा भी तो करना है। हाँ, काम तो पूरा करना ए है। ज्यां करके मन्नै जनक अर सोनिया बुला लिए खेत में। सोनिया? फिर काका, घर का काम कौन करेगा? अरे, घर का काम इतना जरूरी ना है, यो काम जरूरी है। और फिर रोटी टुक्का का तो आ करके आवैगी। ठीक सै। आ जा ना, कित रहगी? अच्छी तरियां पकड़ ले, कदे पड़ जा। ना, ना पड़ूं, चाल। अरे पकड़ ले ना, मैंने कह दी ना पड़ जाएगी। कह दी ना, ना पड़ूं, चाल इब। तू भी है जिद्दी। हाँ रे, आराम तै ना चला सकता बाइक नै? आराम तै ही चलाऊं था बाबू, तेज कित थी? अच्छा, मैं आंधा हूँ के, अक मन्नै दिखै कोन्या? ओहो बाबू, अच्छा बता के काम था अर के लेणा सै? न्यू करिए, आज दादरी जाइए अर ये ले रपिये, उस बाणिए का हिसाब कर आइए, अर आम दिहाणे दवाई ले आइए। मन्नै उस ताईं बता राखी है फोन करके। ओहो बाबू, घर नै ही ना दे देता? अरे, इब आड़ै कोई दे के गया है सरसम के पीसे? Our new करिए, हिसाब करके बाकी बचे होड़ रुपये उल्टे ले आइए, कदे उड़ा आवै सारे। ठीक सै बाबू। जा इब। निकम्मा। जी, मन्नै इस जनक की हरकत ठीक ना लागती। क्यों, के हो गया? वो मन्नै परेशान करै सै। परेशान तो करेंगे यार, वे मालिक सै और आपां उनका काम करां हां। नू ना जी। तो और क्यूकर? जी, यो गलत नजर राखै है मेरे पै। बावली सै के तू, करण लागी ना फेर वे बात। मैं सही कहूँ जी, मेरी बात तो सुणो। हाँ, सुणाइए। जी, वो मेरा बार बार हाथ पकड़ ले सै और आज बाइक पे आती हाण भी उसने हरकत करी। क्यों ड्रामे कर रही है? मतलब मैं ड्रामे कर रही सूं? और के? के हो गया रे? क्यों झगड़ा कर रहे हो? कुछ ना काका, दिमाग खराब है इसका। दिमाग खराब सै? इसा के कर दिया रे इसने? कुछ ना। अरे ना ना, बता जो बात सै। बोड़िया, तू बता, किमे जनक का जिक्रा सा कर रही थी? काका, जनक मन्नै परेशान करै सै, मेरा हाथ पकड़ै बार बार में अर इसी उसी बात करै सै। बोड़िया, सोच समझ के कहिए, के कहण लाग रही है? सोच समझ के कहूँ काका, साची कहूँ सूं। साची है कि झूठी है, इस बात का तो बेरा लाग जाएगा। अर जै या बात झूठी पाई ना, तो फिर देख लिए। अरे मन्नै तो न्यू सोच के काम दिया था, अक गरीब सैं, काम चाल जाएगा थारा भी, पर थम तो। काका, इसनै छोड़ो, इसका दिमाग खराब सै, मैं आप समझा ल्यूंगा इसनै। अरे थम दिमाग खराब मत करो, थम काम करो बस, जनक तै तो मैं आप पूछ ल्यूंगा। ना रुक्या जा ना, आराम तै भी बात कर सकै थी। इबे ना काम पर रखैगा कि ना। जी, मैं तो आराम तै ही बात करूँ थी आप तै। तो चुपचाप काम कर ले, घरां जाके बात करांगे। हाय कोन्या तो वारे कर दी। के बेरा इसे काम पर लाग गई सै, घर के काम की कोई फिक्र ही कोनी। मानै कोन्या तू, हैं? मानै कोन्या? दो चार दिन ढंग तै नहीं काट सकै थी? जी ढंग तै काटण नै मन्नै के कर दिया? ये बात भी ना बताऊं के? क्या हो गया रे? क्या कर दिया इस निरभाग नै? होवै के था माँ, या इस काम नै और छुड़वावैगी। आए, ए के चाहवै सै, के करके आई तू? माँ जी, मन्नै कुछ ना करया सै। तो किसनै करया सै? उस जनक नै। जनक नै के कर दिया इसा? माँ जी, वो मन्नै छेड़ै सै अर बार बार मेरा हाथ पकड़ ले सै अर बेरा नी के के उल्टा सुल्टा बोले जा है। ओहो, सती सावित्री, हो गया तेरा धर्म भ्रष्ट। हे बेशरम है, छोटा सै, देवर लागै सै, कर लिया होगा मजाक। अब फेर न्यू सोच, मालिक का छोरा सै, उसके कारण अपणा घर का चूल्हा जळै सै। माँ जी, घर के चूल्हे खातर किसे की बहू बण जाऊं के? बहुत जबान चालै तेरी, बहुत जबान चालै है ना, मानना कोनी तू। जै इस बारे में एक शब्द और निकाल दिया ना, तो जान तै मार दूंगा। हाँ रे, तू इन हरकतां तै बाज नहीं आवै। के हो गया? के कर दिया मन्नै? अरे तन्नै सोनिया गेल्या के करया रे? सोनिया गेल्या? मन्नै के करया बाबू? तू घणा स्याणा मत ना बणै, समझ गया? तेरी इन हरकतां की वजह तै पाछले मजदूर भाजे थे। ओहो बाबू, इतना भी मन्नै कुछ ना करया जितना तू छो में आ रह्या सै। अरे ना, कित छो में आ रह्या हूँ मैं, मैं तो बताऊँ हूँ तेरे तै। बाकी वे के बिगाड़ सकै हैं अपणा, तू टेंशन मत ना ले। मन्नै बाबू तेरी या ही तो बात बढ़िया लागै सै। दारू पी रह्या है के? दारू? ना बाबू, एक बियर पी थी, गर्मी ज्यादा हो रही है ना। ठीक सै, ठीक सै, ज्यादा मत पिया कर। कित ज्यादा पीऊँ बाबू? अरे इब कित जा है? मैं वो एक हिसाब रह रह्या है, उन्नै पूरा कर आऊँ। घणा बिगड़ लिया है। ए सोनिया, यो काम तो पाछै कर लिए। वो अड़ंगा गेरया, कै दिन का हो रह्या, ता हला भरया, अर यो भी घाल ले जा। ठीक सै माँ जी। मेरी जान, मैं तो तेरे ही धोरै आऊँ था। जनक, मेरा रास्ता छोड़ दे। अरे मैं कहण लाग रह्या, मैं तेरे धोरै आऊँ था। मन्नै कह दी ना, जाण दे मन्नै। अरे सुणे, चल बाइक पे बैठ, तन्नै घुमा के ल्याऊंगा। क्यों बैठूं तेरी बाइक पे? अरे मेरा हाथ छोड़। अरे सुणी कोन्या तन्नै, मैं कह रह्या तन्नै घुमा के ल्याऊंगा। अच्छा, नू के बच जागी? भाग, कड़े ताईं भाग के जागी? ए, क्या हो गया? क्यों घोड़ी ढाळ कूदी आवै है? माँ जी, वो। के वो भूत मिल गया के? क्या हो गया? अरे तू क्या करण आया है? मैं हिसाब करण आया हूँ। हिसाब करण आया है? फिर इबे तो दो दिन होए इन्नै जांदे नै। मैं इस गेला हिसाब किताब करण आया सूं। तू हट जा बुढ़िया। हरामजादे, तेरी हिम्मत क्यूकर होई इसकै हाथ लगाण की? खा जांगे अपणा सारे नै कच्चा। तू किम्मे ना करेगी बुढ़िया। तू घणा बदमाश पाक रह्या सै के? क्यों इनकै हाथ लगा रह्या है? तू के कर लेगा? म्हारा टुकड़ा पलण आळा, निकम्मा नकारा। फालतू बोलै सै, गरीब सां, मेहनत की खावां हां, इज्जत नीलाम ना करते, समझ गया? तेरी पहली गलती थी ना, तो माफ कर दी थी, इब नहीं माफ करूंगा। पैसे आळे हो तो के सोचो हो, गरीब की कोई इज्जत कोन्या। मार इसकै खींच के। समझ गया, फालतू बहुत बोल लिया तन्नै आज मन्नै। क्या हो रहा है रे यो? योगी, तेरी हिम्मत क्यूकर होगी रे इसका गला पकड़ण की? इब तो गला ए पकड़या है, जै इसी हरकत फेर करेगा ना, तो गला काट भी दूंगा। अरे रुक जा, रुक जा, घणा देही मां तै मत लिकड़ै। थारे ताईं काम दे दिया अर थारा साथ दे दिया, तो इसका मतलब यो ना सै थम म्हारा ए गला पकड़ोगे। काम दिया है तो काम करां हां, भीख ना मांगते। यो काम भीख मांग के मिल्या है, बूझ अपणी माँ तै। कप्तान की बहू, समझा इसनै, क्यों बावळा हो रह्या है यो? ये छोटी मोटी बात तो जमींदार अर मजदूरां के बीच होती आई है। समझा इसने, तू स्याणी है। इननै के समझाऊं? समझण का टेम तो थारा सै, अर इसे समझाऊंगी, दोनों बाबू बेटा जेल में सड़ोगे। के समझो थे, अक गरीब सां तो किमे भी कर ल्योगे? मैं तो हंसी मजाक समझ के टाल गी थी बात, पर थारी तो हिम्मत ए बढ़ गी। तम माफी के नहीं, सजा के हकदार सो। ये किसी बात करे है कप्तान की बहू? बाळक सै, हो जाया करे गलती, माफी मांग रे अपनी ताई तै। कोन्या माफी मुफी, दूर रहिए रे मेरे तै। थारा फैसला ही पुलिस ए करेगी। ए, मान जाओ ना। कोन्या मानते, 112 नंबर पे फोन कर दिया, पुलिस आण नै हो रही होगी। के पुलिस? साला लिकड़ रे तै, भाज। भाज ल्यो, कित ताईं भाजोगे? पुलिस घर तै ही ठा ल्यावैगी। बेटी सोनिया, मन्नै माफ कर दिए लाडो, मन्नै बेरा नी तेरे तै के के कहा है, गलती होगी बेटी मेरी। सोनिया, मन्नै माफ कर दे, मन्नै तेरी एक भी बात ना मानी अर तेरे पै हाथ भी ठाया।